इतनी जल्दी से झड़े जाओ। झाड़ा फिर कला जाइए हो। अरे नाना नाना बोले तू झड़े नाना। सुन पहले पूरा बात सुन। तोरा झड़े जल्दी जाही डॉक्टर के फोन करे के हो तो डॉक्टर से। हाँ तो की कहे छे डॉक्टर के। डॉक्टर के है तोहर मवानी पुराना वाली हो पुराना वाली हाँ मवानी हाँ तोरा जड़ के पीछे मटई के खेत हो। हाँ मकई के खेत है। तो मटई के खेत में पटुआ के साग तोड़े दे रहो कि बाल तोड़े दे रहो की करे दे रहो खूटी बोटा दे रहो बड़ी क्रिएट में लो डरे ए बिटवा जो फोन लगा के पूछ ले आज करो लालजी गुंजन फोन था दे ऐसे मोला डॉक्टर से करो जल्दी केना तू कहे छु। अरे तेना तो तू हमरा चला जाऊ हम आज तोरी उड़ा बिट जो साफ साफ बताबू तब तू कहे छु कोथी हो। अरे जड़ के पीछे मटई हो। हाँ मकई है। मटई में तोर मवानी देलौ पटुआ के साथ तोरे की बाल तोरे की करे अब बचलौ चन्ना चितल तो और तेरा टूटी बोटा दे मटई की ए तू दाते देखी तब झूठ बोल रखू ना तब कुछ होले त ना तू तो तटिया पर तू चलो तू खूटी ना बोकलायो तब उ सवेरे शाम जात रखू फ्रेश होए कहीं काट लेल के होते तो। अरे अभी हम न डरी अब लेकिन अब तटिया पर टूटल हो पत्ते टूटाई ना तू टिकते टूटल ना गेल गुना ऊपर लगाइया कहत रहिए उनका अब वो टूट हमार अब तू तोर मामू तो तू पुराना वाली तरह तो अब माता उता तोरा में तेल लगैले हो टटिया पर टूटैले सीरियस मैटर त ना है। लावेलु के मोटई जे टूटी बोटा देलो मोटई से मोटई काटले न छै मोटई मकई आ मोटई जे टूटी रह छै मकई के खूटी भोका गेले उनका पिछोट में। अरे बाप रे जुलूम हो गेले। जल्दी जाई बाबू जे दुकान खराब हो गेलो।